हर इंसानु सफ़रु करे थो मगर कुझु सफ़रु यादिगारु बणिजो वञनि अहिड़ो ई यादिगारु सफ़रु करणु चाहियो था ऐं तव्हां वटि वक़्तु बि वधीक हाईवे वारनि जा बोर्ड पढ़ी सफ़रु शुरू कयो उहो कहिड़ो मंतक हुओ जंहिं तहत हाईवे वारनि मीरपुर ख़ासि खां उमरकोट अठहतरि किलोमीटर वारो सिधो रोड हुजण बावजूदु सिंधड़ी खिपरो रोड ते हिकु सौ ॿ किलोमीटर फेरो ऐं खिपरो खां अॻियां रोड टुटल हुजण बावजूदि अवाम, खे परेशान करण लाइ हिन रोड ते उमरकोट वञण जा बोर्ड लॻायो जॾहिं त हितां उमरकोट बजाए फुलाडियूं ऐं गिरोड़ शरीफ़ वेझा हुजण बावजूदु उन्हनि जो नालो बि न लॻायो हाईवे वारनि जा ई बोर्ड उन्हनि कंहिंखां लिखाया जिन उमरकोट कहिड़ी ॿोलीअ में लिखियो उहो त को ॿोलीअ जा माहिर ई ॿुधाए सघनि था छो जो न हीअ सिंधीअ में लिखियलु आहे न उर्दूअ में उन खां सवाइ हिन रोड ते लॻल आई किड्स बि नाक़स हुजण करे टुटी वियूं जंहिं मां निकितल किल हाणे गाॾियुनि जा टायर बस्ट कनि था जंहिं सबबि खिपरो रोड ते हादसारो जो, जो मामूलु बणिजी विया आहिनि जंहिं करे जानी माली नुक़सान बि रोज़ थियनि था तमामु ग़लति लिखियो अथनि इहा शइ हिन खे लिखिणो खिपरो शहर में हुई बजाए सिंधड़ी में लिखी विया आहिनि जेको सिंधड़ी मां वञे उमरकोट उनजो सिर वियो सो so, इहे शयूं हिननि खे हो गिरोड़ शरीफ़ ऐं तगूसर या हिंगोणो जेके इन लाइन ते शाइर शहर आहिनि बाक़ी रही ॻाल्हि आहे हिन उमरकोट ऐं छोर कंडे तां लिखियो आहे उहो तमामु ग़लति लिखियो आहे को नवाबशाह या सखर खां माण्हू ईंदो त उहो जेकॾहिं उमरकोट वञणु चाहे त सिदड़ी खां हुनखे जेको आहे मीरपुर खां उमरकोट वेझो पवंदो ऐं छोर कैंट वेझी पवंदी बनस्पति हितां जे जेकॾहिं हितां नओं माण्हू वियो त हुनजो त जेकॾहिं ॿार बचावो हूंदो त हुनजो त सिर वेंदो हलियो ऐं केॾी महिल बि को बि जानी नुक़सानु थी सघे थो कोकनि जे करे टायर बच थी सघे थो गाॾी कलटी थी सघे थी ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त वसवारा ऐं हाईवे जूं इख़्तियारियूं नोटिस वठी बोर्ड दुरुस्तु कनि ऐं आई किट्स सुठी क्वालिटियुनि जूं लॻाए मुसाफ़िरनि मां रोज़ बरोज़ जूं परेशानियूं दूरि कनि कैमरामैन जमील कुंभर सां गॾु असद शर टाइम न्यूज़ सिंधड़ी